का हो तोर मजनुआ जतना कमल हम एक दिन के खर्चा बा। अच्छा बच्चे से हम तो कर ले ऐसी हर जिला में चर्चा बा। आइयो दादा बच्चे से हम तो कर ले ऐसी पूरा एरिया में चर्चा बा। ऐसन खोजलो बना मिली। अरे बाप रे बाप Music by Arya Sharma. बुझ जन्म जनुआ के नाडे सुतिले बिछा के हम पैसा के गड्डी पता गले। अच्छा सुनो बुझ जन्म जनुआ के नाडे सुतिले बिछा के हम